के हाँ हो रही है? हाँ। के बात होगी? क्यूकर हाँ लगा राखी सै? हाँ। अरे डॉक्टर ने बुला दो। के बात है, वा कड़े गई? वो बेचारी के करे, चा बना के प्यागी बेचारी। ओहो, कसूता बुखार हो रहा सै इसका तो। हाँ। बा बेरा ना कड़े गड़गी, न्यू भाग है। ए निकर्मी। हाँ, डट जा, ना सिर में बोल, डट जा। तेरी खातर बुलाऊं सूं। मेरी खातर तेरा ठिकाणा सै के आड़े? यो फोन मिलवा दूंगी कुलदीप धोरे। मिलवा देगी फोन, तेरा ठिकाणा सै कोनी, मिलवाओगी फोन। इतना सुणा कोनी के नकटी? निकले बाहर ने। इसने कोई मतलब कोनी, कोई मरो, कोई जियो। हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, इस बुड्ढा की आसन कोनी किमे गोली गाली दे दे रे कदी। माँ, गोली तो पच ना रही करना है। किमे बच रह सकना, कहना छोड़ दे सकना, दवाइयाँ नहीं खा जा है। डट जा, थोड़ी देर तेरी चांच ने बंद कर लिया करे। इससे कर्म की कोनी। ले, ये फोन है, और मिला दे उड़े कुलदीप धोरे। भूंडी शकल की। अबे तू डॉक्टर ने बुला सकतो, मारी के चक्कर तेरा? हेलो। हाँ। अरे कुलदीप। बेटा, तेरे बाबू की तबीयत खराब सै, तू कद आओगा? तावळा सा आ जा। घणा बीमार हो रहा सै, आणा पड़ेगा भाई, यो मर जाएगा जिब भी आओगा। कुआं में पड़ जा, पाछे भी तबीयत ठगा की नाड़े, फिर फंड खंड आओगा जिब बताऊंगी तने। घणी तबीयत खराब सै इसकी। ठीक सै भाई, तेरा जी करे ना वो कर लिए। अब तू आड़े के खड़ी खड़ी देखे सै? पाणी लिया, कोई पट्टी पट्टी कर दूंगी। होगी खड़ी आड़े मुंह ना उलाड़ के ना। अरे डट जा, के रहा, के बोल रहा कुलदीप? कुलदीप आ जाएगा शाम ताई, ये बोल रहा था। तू मेरे सिर पर ना बोल रहा तो इतनी। तेरे ही खातर पाणी मंगवाया सै और पट्टी मंगवाई सै। करूंगी मड़ा हाल, फिर मैं चैन हो जाएगा। अरे बहू ने फिर इतनी छो में क्यों बोल रहा है तू? और के बोलूं इसमें? थोड़ी सी हिम्मत कर ले, जमाए जी देण ना हो रहा। के हिम्मत कर लूं, देह तो टूट गई। लो माँ। देह तो टूट गई, जमाए मड़ा थोड़ा हो जाए जी, वो सा ढीला हो जाए, तो तेरा कद का बीमार सै। ढीला तो कर दिया था हमने भाई, माँ बेटा ना। हमने क्या कर दिया? अब तू मेरा पट्टी लगाओ तो लाने दे तू। डट जा कर साथ घड़ी। अरे छत पर खड़ी होगी कि धंधा कर लेने घर का। अरे डट जा, टिक जान दिया कर इस बहू ने साथ घड़ी। सारी हाण कलेश ना रखे कर बहू ने। ए बहू ने फांसी तोड़ू छू। अरे डट जा कर तू। तो कहूँ छू। तू मेरा किसी पट्टी लगाओ, तू तो मेरा दूना सिर में दर्द करने लग रही है। दरवानी हो तो दरवा ले, और ना पड़े रह। तेरी यार मरोड़ एक दिन तन लेके बैठ जाएगी। देखी जाएगी किमें होगा वो। हाँ। लो बाबू पानी। हाँ। पानी ले ले। बाबू पानी। बैठ के पी ले। हाँ। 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 यो तासरा ठाकी बाहर बगाया, राख और कर देगी इसमें। अरे आराम तो बोले, वो छोरा कोनी आया के? ओ हो हो हो। ओ हो हो। अरे मर गए रे। ओए होए होए होए। बीमार हो गया बुढ़ा तो। हाँ। फिर फोन करवाऊं सु दिखा, हाँ। वो टिंगर तो कोनी आया। ए छल्लू। ए सालिया, घणा बीमार हो गया बुढ़ा तो। फिर मिला फोन दिखाऊं टिंगर का धोरे। बड़ा गड्ढा था वो। हाँ। ना तो माँ चिंता कोनी करती। नहीं, इसी तो होगी, शायद तेरा जाम हो गया। हेलो। हाँ माँ, ठीक सै के तू? कड़ै ठीक सूं, तेरा बाबू इसा बीमार हो रह्या सै, तू आवै था रे। मैं कोनी आऊँ माँ, आज मर जा, काल मर जाऊँ, मन्नै कोई दिक्कत कोनी। अरे निर्भाग न्यू बोल्या करै के माँ बापां नै? माँ, इसके ढोंग सैं, मेरला बाबू के, तन्नै बेरा ए है। हाँ, ढोंग सै, घणा बीमार हो रह्या सै। और ते मैं कोनी आऊँ, मेरे बाप में गोली लागू इसके। तू ना आवै अर तू कुआं में पड़ जा, पीसे तो भेज दे, इसका इलाज करवा दूँ। को मेरे पे पीसे ना, को मैं भेजूँ ने, मेरा बाबू खातर तो भेजूँ ही कोनी मैं। सत्यानाशी बता, पीसां नै सांप नाटै सै, कुकर काम चालैगा, कुकर दिखाऊंगी इसनै मैं, यो मरे जागा। ठीक सै भाई, इब तू जीवंदा पर नहीं आवै ना तेरे बाप कै, तो मरे पाछै आड़ै बड़ ना जाइए। तो कितने के रुपये लगाऊं माँ इसका मैं, बोले? माँ बाप पर तो रुपये लगाया करें, माँ बाप न्यूए पाल्या करें औलाद नै, म्हारै काम आवैंगे बालक। मन्नै बेरा, मेरा बाप की साख सै माँ। बड़ण दे ही ना मरा तो। ठीक सै तो, अरे तू बड़ कै देखिए, तन्नै मैं बड़ण दूंगी फिर। ठीक सै, वो तो मैं अपने फोन काट दी। हाँ। दिमाग खराब ना करे मेरा भी। काट दे, निर्भाग है। इब के करूं, मेरा रामधारी देख किसा अच्छा ठीक था छोरा। टेम पे पीसे भी दिया करदा, म्हारी सेवा भी करया करदा। हैं, वो जिंदा रह रामधारी, अर निर्भाग यो मर जांदा कुलदीप। जिंदगी खराब कर दी इसनै तो टिंगर नै, किसे काम का कोनी है तो। मैं कुकर संभालूं इस बुड्ढे नै बिना पीसे धेली। करड़ा काम हो गया। बूढ़ा तो घणा हो गया, रुपया बिना इलाज नहीं। इब के करूं, ना तो वो आंदा अर ना पीसे भेजदा, ये बुड्ढे का बुरा हाल हो रह्या सै। कित धर दिया? यो मंगलसूत्र आपकी आखिरी निशानी थी और यो आज मन्नै बेचना पड़ेगा। मन्नै माफ कर दिए, पर इस निशानी तै ऊपर इस घर की जिम्मेदारी है मेरे खातर, जो आप मेरे कंधे पर छोड़ के गए हो, और आज मैं उस जिम्मेदारी नै निभाऊंगी। माँ ए। हाँ। कित सै वा? मैं रोज के स्कूल में लेट हो जाऊँ। वो तेरे लत्ते धोण लाग रही सै, तन्नै रोज नई नई ड्रेस चाहिए सै। तो फिर के बणा माँ, टाइम पर जाणा ए पड़ै रोज की यार, रोज की लेट हो जाऊँ मैं। वो लत्ते धोवै सै। बोल दे ना एक बार उसनै। बेटा तू ए मार रुक्का, जोर का रुक्का मारेगा। सुणै के? हाँ, के होया? आ ना एक बार। अरे आ जाएगी के बे? आ गई, के हो गया इसा? कपड़े धोणे थे। हैं? अरे लेट हूँ, मन्नै जाणा है, जल्दी है, बात सुण। हाँ। घर का सारा सामान लिए आज। ए सालू, सालू। हाँ बेबे जानवी। ए बेबे, कित खुरी सै? ना, किते ना खुरी, के बात होगी? है, मैं तो तेरे धोरै आई थी। हाँ बेबे बोल, के काम था? के काम था बेबे, तेरी हालत नै देख के तो इसा लागै है कि घणा ही दुख पड़ गया तेरे ऊपर तो बेबे। अच्छा, मैं तो नू आई थी तेरे धोरै, घणे दिन हो गए थे तेरे तै मिले, अर तेरे मम्मी पापा आ रहे थे, तू कद आई? बेबे, मैं तो हफ्ता को होया आई नै। तेरी सासू ठीक राखै है ना? हाँ बेबे, सब ठीक राखै। बढ़िया? हाँ, कति बढ़िया। अर मन्नै कुलदीप का जिक्र सुण्या था कि उसके लत्ता उड़ावै थे तन्नै। ना बेबे, इसी कोई बात ना सै, वा तो न्यू ही बात उड़ी थी। देख ले बेबे, तू आई सै ना, 8-9 साल होगे तेरे ब्याह नै, इतना तो मन्नै बेरा सै तेरे मन में किमें चाल्लै। अर देख, होणी नै कोई नी टाल सकता, जो बणगी, बणगी। अर इब भी मन में हो ना तेरे किमें, खुल के कह दे। ये कोनी सुणै, ये तो जमा गंदे सै। माँ बापां नै खुल के कह्या करैं बेटा बेटी। ना बेबे, इसी कोई बात ना सै। अर बाबूजी भी मेरी पूरी बात सुणैं सैं। वो तो बस थोड़ा दिमाग न्यू खराब हो रहा था। आजकल बाबूजी की तबीयत घणी खराब रहै सै। हाँ, सुण्या तो मन्नै भी था पड़ोस में भी, घणा बीमार हो रहा सै। इब ठीक सै के? ना बेबे, आज डॉक्टर कै ले जावांगे। चलो ठीक सै। हाँ सालू, वो तेरा जेठ कित जा रहा है? बेरा कोनी बेबे, कई दिन होगे बाहर ही रहवै सै। चलो, पैंडा छुट्या रे उसतै तो। चल, आ तो रही हूँ, तेरा सुसरा तै और मिल जाऊंगी। अर ध्यान राख्या कर ना, कमजोर हो जाएगी जमा ए। ठीक सै बेबे, बाहर सैं माँ बाबू। ठीक सै। बे, मैं भी के पागल सूं, माँ बाबू खातर चा बनाणी थी, जाऊं सूं। हे भगवान, ये बनाई बैठी आगी। ये छोरा रामधारी तो गया छोड़ के मन्नै। अरे ये बुड्ढा भी जांदा दिखै सै। के बणैगी, क्यूकर के होगा, के रह जाएगा घर में फिर, किस तरह संभालूंगी मैं? माँ, लो चा पी लो। मैं कोन्या पीऊँ बेटी चा। चा पी ले माँ। मेरा कोन्या जी करता। तेरे बाबू देख किसा सीरियस हो रहा सै, वो टिंगर नै भी धोखा दे दिया। हीरे बरगा बेटा था, वो गया। दुख में सुख में काम आया करता, अर यो रह गया नारद कलियारा, किम्मे काम का कोनी। माँ, मेरे धोरै रपिये तो कोनी, पर यो मंगलसूत्र सै, आप इसनै दे आओ अर बाबू खातर दवाई ले आओ। ना बेटी ना, यो इसा बड़ा काम मैं कोनी करूँ, मेरे तै कोनी करया जा, यो मेरे बेटे का सै। माँ, यो पहरण का हक तो भगवान नै छीन लिया मेरे तै, और मेरे भी यो किस काम का है? कम तै कम यो अपणे काम आवैगा। आप दे के दवाई ल्याओगे तो बाबू नै तो बचा सकां ना। यो दे आ माँ तू। कुलदीप। कौण सा भाई? राम राम चंद्र। आजा बेटा। राम राम ताऊ। राम राम बेटा, राम राम। और ठीक ठाक सै? हाँ, ठीक सै बेटा। अच्छा, मन्नै सुण्या था तेरी आसंग उसंग सी कोनी। भाई, आसंग तो बहुत ज्यादा खराब हो गया था, बहुत बीमार हो गया था। अच्छा, अच्छा। हाँ। ताऊ, मैं तो कुलदीप खातर आया था, कित जा रहा है? भाई, उस कमीण का नाम ना ले रही। के बात होगी? भाई, उसने तो मेरे घर का नाश कर दिया। ना तो वो संभालण आया बेटा, ना पीसे पूछे। और नू और कहता, तेरे लिताई ना। बोला, कल मर जा, आज मर जाओ, मैं कोनी आऊँ। इसी औलाद का के करूँ? म्हारै तो अब बहू इसी भागवान आ रही है भाई। उसने बेचारी ने आपका मंगलसूत्र बेच के ना और जिद मेरा इलाज करवाया बेटा। या तो सही ताऊ, कोई चांदड़ा जाम जा अर कोई आ जा। भाई, म्हारे तो एक तो आ रहा सै, और मेरे तो बहू बहुत भागवान है भाई। तू क्यूँ आ गया रे बेटा? इब आया था ताई। और ठीक ठाक सो ना? ठीक ठाक। कुलदीप खातर आया था। अरे भाई, वो सत्यानाशी का तो बस नाम ही मत ना ले, उसकी ओर तो हम मर गए। वो तो नू बाट देखै सै, मेरे माँ बाप कद मरे। इसी निकर्मी औलाद तो किसे ने भी नहीं दे भगवान। और मेरे तो या बहू भले घर की थी ना, बुड्ढा मर जांदा। आज इसने बेटा, बेचारी ने अपना आज बेटा इसके भी आँख होगी आज, इसने ही बेरा लग गया बहू किसी है। सारी हाण कलेश रखा करदी बहू, सारी हाण 24 घंटे। आज बेरा लग गया मन्ने तो। आज यो कहा करे ना, बोला खोटा पीसा टेम पर काम आ गया, मेरा बेटा काम कोनी आया, मेरा जामेड़ा, और मेरी बहू ने सै ना आज इस बुड्ढे की जान बचा दी। बेटा, आज तेरी ताई के भी आँख होगी, इसने भी बेरा पट गया कौन सही है, कौन गलत सै। बाबू, लो। हाँ बेटा, देख ले बेटा। ठीक सै बेटी, जा कर ले काम। ले ताऊ, मैं तो चालूं हूँ, मैं तो कुलदीप खातर आया था, फार्म से लिकड़ रहे थे। अरे एक वो मंत्री अपने मेल जोल का था, उन्हें किते न किते चिपवा दूं रे, कहा था वो। अरे चिप लिया बेटा, वो तो घर ते डिफाल्टर हो रहा, किसके चिपे था वो? ना, फिर उसको लो भी कौन जाओ, इसे काम माँ बाप की सेवा नहीं करा, फिर अपना के लागता रह गया वो। माँ बाप के गेल सब किमे कोनी। बेटा, माँ बाप ने नहीं संभालेगा तो किसका है वो? या तो सही, चलो कोई ना, और मिलेगा उन्हें खर्चा भी के समझावांगे। ठीक सै बेटा। ठीक सै ताऊ, हैं, कर लो काम, हैं। ठीक सै भाई। देख ले, पड़ोसियों के बालक भी बेरा पड़न आगे। और तेरी औलाद किसे कर्म की कोनी। देख ले, तू उस बहू के गेले पड़ी रहंदी ना, पल्ला लगा दूं, कुलदीप का पल्ला लगा दूं, पल्ला लगा दूं। जो आपका माँ बाप का ही नहीं होया, तो ये बहू का कित्तो होता वो? तू ठीक कह सै, मेरी ये बुद्धि भ्रष्ट होगी थी। मैं नू जाणू थी दिखा बस जाएगा यो सुथरी ढाल, हैं, और बहू उरे की उरे रह जाएगी। इब मैं मेरी बहू ने कद्दे किमे नहीं कहूँ, बेटी बना के रखूंगी और बहुते प्यार ते रखूंगी मेरी बेटी ने छाती का लगा के न। बहुत बड़ी गलती कर दी मन्ने। चलो, आज तो तेरे दिमाग में आई है बात। आज आ गई मेरे दिमाग में, बेटा ने चाला न कर दिया, इस टाइम पर काम नहीं आया मेरे। औलाद है ना आपकी, जामोड़ी सो सब किमे सिखा दिया करे माँ बाप ने। और आज तेरा सीख लाग गई ना? लाग गई मेरा सीख, इब कोनी होने दूं इसा काम। अब बहू ने दाऊ रखा करे। ठीक सै। बेटी शालू। हाँ माँ। के करे सै बेटी तू? झाड़ू निकालूं माँ? ले मैं काढ ल्यूंगी झाड़ू, तू कर ले आराम। ना ना माँ, मैं काढ लूंगी। कर ल्यूंगी बेटी, मैं कर ल्यूंगी, मेरा के हो रहा सै, कर ले आराम तू। कोई ना माँ, मैं काढूंगी तो मैं काढ लूंगी। बेटी, झाड़ू तो गेर दे, पाछे काढ देंगे। मैं तेरे बाबू खातर गरम गरम रोटी बनाऊं सूं, चल तू भी खा लिए ताती ताती, आ जा।